জানি কে কর বিসতর গরমইলু हतका हाल बा भाई लोगा भौजाइलो ठीक बड़ा लो ना तो चलो लो ना बिना देरी कइले आज के पाठशाला शुरू कर जा। तो आज हमनी के बात कइल जाई कुछ नया सिंगर लोग के बारे में। सरवा खाली मधुआ पे गाना गाओ तरह से चलो लो सुना जाओ। ई का तू कोइलू बंगाल से आई ई का कहत रू दीदी तू ऊ तो जवन कहली तुम तो कहबे कहली आ तू का कर जरूर लड़की होके तू तो हिट होए खातिर कुछ कर दिया सन यारी दिहलू भोजपुरी के माटी में मिलाई। अच्छा तो भोजपुरी के माटी में मिला देली ना। इतना हिट भोजपुरी में गाना देली ऊ इतना दिन से तारा लोग के दिक्कत ना रहला एगो उनकर एमएस का वायरल हो गई गाने में किरी काटे लागल ना। सोनी लियोनी के जोई सोन वीडियो रेल कोइलू हो सोनी लियोनी के जैसे वीडियो कोइलू हो रे बजा कोइलू ना उ रेल कोइलू कहतिया। अच्छा पहुंचे तो बुझाता हमारा कानपुर में हड़ताल हो गई बा। रे हटा दूसरा वीडियो लगाओ ना तो पगला जामो। सुनो भाई सुनावतानी सबका से बतावतानी। हाँ तो सुनो लो भाई सुनाओ तारे साहब का आओ तारे सुनो लो आके तनी आओ तनी फेर हम कोहली राजा जाई बहरिया माजा मरली घर के भीतरिया। ओए होए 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 कोहली राजा जाई बहरिया माजा मरली घर के भीतरिया। ए भक्चोनर भैया जब वो अपना राजा जी के बहरी भेज देली तो माजा भीतरी केकरा संग मरी है छौड़ी के वीडियो वायरल भइल बा करू जवानी चपाकल भइल बा। अरे ते ई का देलिस रे कि छौड़ी के वीडियो वायरल भइल बा ओकर जवानी चपाकल भइल बा। तो जा सरो पानी पियाबो। सारा इज्जत के में बोरती हलू सोनी लियोन के पीछे भी छोड़ा हलू ई का हो सारा इज्जत के पानी में बोर दिहलू आ सोनी लियोन के पीछे छोड़ दिहलू। तारा से एक गो बात कहम हम के बानर बन जा ई पक्का पना नयो डलबा हाथ जे कोइलू तू वीडियो सोशल मीडिया पर चढ़ल बा। अच्छा तो वायरल वीडियो उनकर सोशल मीडिया पर चढ़ल बा। तो जा सरो तू कोनो के स्प्रिंग पर चढ़ जा। तो चलो लो ना भाई लो एक और गाना सुनाओ तनी ओकरा बाद बतियावल जाला। जो अब गाना सुनने वाले हैं उस पर क्या कहना चाहते हैं? मलाना पहले गाना सुने दे। हाँ मधु ऐसन काम कहिले पूरा भोजपुरी बदनाम कहिले। अरे रिपोर्टर मोर गली का रे सरवा लिया मुंह तो माइक लगाओ। हाँ तो आप क्या कहना चाहेंगे? तो सरवा हिंदी पढ़ता हो जाए देखो ना बात नहीं है हम इतने कहल चाहब तो सरवा के जोन कोइले भाई गाना अब हटा मुंह पे कमाई कर। 2 hours later. खेलत में नहीं है हमार कैमरा में वीडियो चालू कर देला सरवा। सरवा क्वेश्चन क्वेश्चन आवाज निकाला तो म्यूजिक में से एगो वीडियो से हिट जब भाई बड़का हीरोइन बनल गोड़ना सुनी सुनी राजा तनी डाली ना भीतरिया। ई का कहला सा कैमरामैन तनी फिर से गाना में लगइबे। सुनी सुनी राजा तनी डाली ना भीतरिया।
ई क्या कहता मर्दे तू नहीं ईशान कैलू तू करम ए गोरी कि पूरा भोजपुरी हिल गइल। अच्छा भैया तो पूरा भोजपुरी इंडस्ट्री हिल गई ना। तू लो अपन अपने से मारो तारो लो का रे पूरा भोजपुरी बदनाम होखता तोपे वाला चीज सरे हम दिखता। छेदी भैया हो क्या कहला तनी फिर से कहो तनी फिर से। पूरा भोजपुरी बदनाम होखता तोपे वाला चीज सरे हम दिखता। हाँ तो छेदी भैया के कहा नाम बा, नाम रखे में बड़ा मजा होता है। छेदी भैया छेदी भैया अरे सरवा पगलो मत, बाद में छेदी भी करिए, पहले वीडियो बना ले। सरवा नाम होनी है पूरा भोजपुरी बदनाम होखता तोपे वाला चीज सरे हम दिखता। हाँ तो छेदी भैया के कहा नाम बा कि पूरा भोजपुरी बदनाम होखता आ तोपे वाला चीज। अरे सरवा कहाँ उतरबत रे रे सरवा पैंट को रखले बनी रे हर बतिया में टोका मार लेता है। तो हमरा आशा ना पूरा भरोसा बा कि तब वीडियो बेहद पसंद आई हुई। हमारे कैमरा मैन सरवा पगला गई बा, देखो लो का हरकत करता वीडियो में। रे लास्ट बा बोल लेबे ते साला बनो ही आराम से दाब दुब करत हटा। तो ऐसा वीडियो देखे के हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो भाई, बेल आइकन दबा दियो लो, लाइक कमेंट शेयर जरूर करियो लो यार।